घर ना गेट बंद होने की जरूरत है? थारे घर में माणस ही सैं जी, के करूँ? ना तो उन्हें लखण, ना उन्हें नू बेरा, कड़ै गेट खुड़का के जाणा चाहिए, कड़ै नी। आज भीतर सूती थी तो फारी में बाबू सीधा ही भीतर बड़ गया, गेट खुले थे तो। के करण लाग रही है? कपड़े धोऊं थी मशीन ते। हाँ। क्यों? थारे हाथ टूट गए हैं? इतना पत्थर दिल नहीं होया करै माणस, घर के बाळक सैं। उसकी हालत ज्यादा खराब हो रही है। बेटा, वो रोणा रोण लाग रही सूं। तो मेरे तो नोट धरे के, तू यो दिन देखणा नहीं पड़े। के फायदा बाबू रोण तै? मन्नै अपणा बाळकां की बलि चढ़ा दी। किसा इंसान सूं मैं? ये पाणी क्या पड़ना है? एसी चला रखा है। इन्हें शर्म नहीं आंदी? कितना बिजली का बिल होगा, कितने भरेंगे बाळक? देखण दे इन्हें जाके, किमे कोन चलाण दूं। कती शर्म भाज रही इनकी तो। बिजली बिल इनका बाप भरेगा के? लोगों ने मेरा एसी कितनी बिजली खा सै, पांच कूलर का एकला बिजली खा गया है यो। के बात बाबू, आपने नू कोन बेरा बहू का कमरा है, आप सीधे भीतर बड़ गए। ए, मन्नै बेरा है बहू का कमरा है, लेकिन एसी तो बंद राखे है ना, कूलर भी लगा सको हो। तन्नै बेरा है कितना बिल आओगा इसका और के रेट हो रहे हैं? बाबू, बाहर तै भी कह सको थे, बहू एसी बंद कर दे, भीतर मैं किसे हाल में भी सूती रहूं। तो आड़ै के करै सै बहू के कमरे में? माँ। एसी बंद करण आया था मैं। नींद में सोऊं थी, बाबू सीधा भीतर आ गया। ये तो तेरी गलत बात है, तेरा तो काम ए कोन्या। तो काम क्यों ना है? मेरा घर कोनी के? आ कोन सकूं मैं? बैठक में पड़्या रह्या करे, और एसी इसका बाप ने दिया सै, चलाणे खातर दिया होगा। फिर इसका बाप बिल भर देगा के? बिल तो मन्नै भरना पड़ेगा। तो बाबू, फिर जिस सामान का खर्चा हो थारे घर में, वो लिया ही ना हो, क्यों तो वॉशिंग मशीन ली, क्यों एसी ली, क्यों फ्रिज लिया, कूलर भी क्यों लिया, नू बता दो। या लुगाई है ना, इसके हाथ टूटे पड़े सैं, या आगे का ताके सामान मंगवाई रखे। मेरी बात सुन, घर में बहू ल्याई सै, सामान ल्याई सै, अपणे घर की शोभा सै, गाम राम में रुक्का रोळा हो रह्या सै, अक बहू इतना धन ल्याई सै, और एक तू इतना खर्चा तो तू भी ठा सकै सै, बिल तो भर सकै है। अरे बारिश हो ली तो पंखे तले भी रह सको हो, के एसी जरूरी है? ए भगवान, यो माणस इस धन का तले दब के मर रहा, बाळकां ने भी क्यों सताओ सै? के सता दिए बाळक? अच्छी बात कह दी तो सता दिए। चल तू उड़ै बैठक में पड़्या रह्या कर। चल तू। काम हो तो मन्नै कह दिया कर। यो आए गए मेहमान खातर होया करे, चीज दिखाण खातर। हाँ, दुनिया तो ऐश करेगी आड़ै बाहर की, और म्हारे बहू बेटे दुखी पावेंगे। ठीक सै, बता दूं हूँ, मेरा आगे एसी ना चलाया करो, मेरा आग सी लाग जा है। तू जा, उड़ै पड़्या रह्या कर, चाह पाणी होगा, रोटी तन्नै उड़ै मिल जाएंगी। माँ, माँ ए, माँ। हाँ बेटा, के कहती? ए बेटी, ब्याख लागी थी मेरी तो। माँ, के कहती? हाँ। मैं नू कहूँ हूँ, के फायदा है यो एसी का, फ्रिज का जो हम ला रहे हैं सारी चीज, जब हमने मटके का पाणी पीणा है और हमने हाथ तै लत्ते धोणे, के फायदा होया माँ इन चीजां का? तन्नै बेरा है, आज ताऊ है ना प्रिया के कमरे में बड़ गया नू ए। प्रिया कमरे में ताऊ के करण बड़ गया? एसी बंद करण। ए बेटी, मेरी बात सुन तू, ताऊ नै है ना ये फजूले खर्चे उन्हें अच्छे कोन लागे। सदा हम है ना चूल्हे पर रोटी पोई, हैं, हारे में दाल रांधी, हैं, और हाथ लत्ते धोए, तो अगले नै वो ही पसंद सै। अर मेरी बात सुन, गरीबी में टाइम कट्या है ताऊ का, थमनै के बेरा, आज खटके दाबो, सारी चीज हाजिर हो जा सै। ए बासण, 20-20 बासण पाणी के ल्याया करदे हम। माँ, मैं वा बात ना कहती, फिर सामान लेने की टाल मारो है, क्यां ती लिया था? सामान थारे माँ बापां ने दे दिया, हम फेंक क्यूकर द्यां, गाल में फेंक द्यां? माँ, ना चलाओगे ना तो ये धरा धरा भी खराब हो जाएगा, सड़ जाएगा सामान। तू एक काम कर माँ, न्यारी हो जा, ई ढाल कमरे में बड़ेगा तो क्यूकर ही सोते हो बता, ताऊ है। पागल बात करे है, और आज तो कह दी है न्यारी होण की, आगे तै न्यारी का जिक्र ना कर दिए। आज तक इस घर में है ना कीड़ी का भी खुड़का कोनी होया। दुराणी जिठाणी है ना, सागी बाहणां की तरियां रहां हम। माँ, वा बात तो ठीक है, थारा तो मेल मिलाव है, इब हम तो फंस गए। नू ताऊ नू बड़ेगा तो क्यूकर पार पड़ेगी फिर, नू बता। ना कुछ चलाण देवे, ना कुछ करण देवे। पहले का जमाना कुछ और था, इब का कुछ और है माँ। मान गई मैं तेरी बात है, थारा टाइम नया आ गया और हम बूढ़े हो गए, लेकिन हमने तो देख गर्मी में न्यू सोण की बाण पड़ रही है, कदे पंखे लगाए ना, कदे कूलर चलाए ना, कोर ने। बेटी, कह देंगे कोई बात ना। न्यारा होण का जिक्र कर दिया, आगे ना कर दिए, पहले बता दूं सूं। फिर माँ तू ए बता ना, ये बात अच्छी थोड़ी है, क्यूकर बैठा हो, क्यूकर, बहू है हम, बेटी ना है। प्रीति, बड्डा आदमी सै, बड्डा आदमी कह दिया करे, कोई बात कोनी, इस बात का बुरा ना मानना। ठीक सै माँ, बात का बुरा ना लगा, बुरा इस चीज का लगा है कि एकदम ते जो कमरे में बड़े हैं ना, वो चीज गलत है। बस मैं या इतनी कहना चाहूँ, और किसी चीज का हमने बुरा ना लगा। ए जा, चा बना ले, नींद तो तन्ने मेरी खराब करे दी। जा, खड़ी हो ले। ठीक है माँ, भाषण बनाओ। लग गया आड़ै भाषण देण। आज तक म्हारी हिम्मत कोनी हुई जेठ के स्यामी बोलण की। रिया। खोलूं हूँ। अरे गेट क्यां तै बंद कर राख्या है? आराम तै बोल, देख सांस। क्या बात है, जंगल में सोवै है के? कमरा में सोऊं, जंगल में क्यों सोऊं? तो फिर घर में गेट बंद होने की जरूरत है? थारे घर में माणस ही सैं जी, के करूं? ना तो उन्हें लखण, ना उन्हें नू बेरा, कड़ै गेट खुड़का के जाणा चाहिए, कड़ै नहीं। आज भीतर सूती थी तो फारी में बाबू सीधा ही भीतर बड़ गया, गेट खुले थे तो। बाबू क्यों बड़ गया? क्यां तै के, आंदा होगा गली में तै, वो बाहर तै बेरा लाग गया, एसी चालै भीतर, एसी बंद करने सीधा भीतर नै आ गया, ना बाहर तै रुक्का मारा, ना गेट खुड़काया। वो तो तन्नै बेरा है, बाबू नै पसंद ए कोनी, नाट रहा एसी, एसी है, बिजली का बिल आवै। माँ नू बोली, बेटी चला ले, मेरी तबीयत खराब हो रही थी, नू बोली, तेरा बाबू बाहर जा रहा है, किम्मे ना हो। फिर के बात होगी, जब भीतर बड़ गया, बाप सै, बाप तो किते आ जाओ, क्या दिक्कत है? फिर क्यों 1 गज का घूंघट कढ़वाया करो, बाप ए है तो। हाँ तो बाप सै फिर, कौन कहा घूंघट बहाना तो काढ लिया कर। कोई बात ना, तो ठीक है, आगे तै उसकी भी टाल करूंगी। हाँ। और अपने बाबू ने नू ना समझा दियो। के बात? अक ये चलत्तर ठीक कोन्या। थारे घर ने सराहा कर दी, तेरा बाबू कोन झारता भी? मैं नू कोन कहंदी कमरा में आणा गलत हो गया, मान ली आपकी बात, पर बाबू तै नू कहो, घर में सामान है वो यूज करया जागा बाबू, किसके घर में यूज ना होंदा? ना तो फिर ये लट्टू लाट्टू भी तरवा के फेंक दो। लालटेन चास चास काम काढ्या करो। जबान थोड़ा आराम दे। दे। ठीक सै, सुन लिया कर। इन्हें कमाया है, टोटा देखा है, गरीबी देखी है। तेरी तो टोटा कोन्या, आगे बिजली का बिल भरण तो दोबारा टोटा आ जाएगा थारे घर में। टोटा ना आ जा, 5-5 हजार बिजली का बिल देख के बाबू मुंह हार्ट अटैक होण हो जाए। फिर बिजली पर कूलर में सो जाया कर। वो भी टाल कर दूंगी जी, ये पंखे भी तार तार धर दो। एडवांस ना चल रहा है। और जब इसा ही स्वभाव था बाबू का, तो बिना मतलब मेरे बाप का भी क्यों खर्चा लगवाया? नू मान लो इलेक्ट्रॉनिक सामान आ रहा होगा कम से कम 1.5-2 लाख का, नाट गए हो? क्यों लागे मेरे बाबू के भी पीसे? टाल कर दो। और कोई ना आ जाए, काम तो खराब थोड़ी हो सै। रोटी ले दे। दिखावा दुनिया भर का। के कहती? के कहूँ थी, जेठ जी नै समझा दे बेबे। हैं? वा छोटी बहू आके आड़ै मेरे सर पर चढ़ गई। माँ न्यारी हो जा, माँ न्यू कर ले, सामान ल्याए हाँ तो बरतां भी गए। बहुआं की इसमें कोई गलती कोनी। ये तो चौड़ा हो के ना सारा सामान की डिमांड कर दी, हैं? छोरा का सासरा जाके ना, अरे उन्हें दे दिया, अपनी इज्जत बना दी, तो इब इस पर यो, इसने इज्जत बांधी कोन्या। एक बात बता, देख, घर में चीज आवै सै तो बाळक बरतै सै, बाळक ऐसा आराम करेंगे, उड़ै ही खुशी मिलेगी आपां नै। इस बात नै जेठ जी तो कोन समझदे नै, न्यू कह है छोटली, अब माँ ल्याए क्यां खातर थे, फिर क्यों लियो थे सामान, हैं? अर बोल्या, धर के ना भीतर भूफण लाग जाएगी। मन्नै तो बेरा ना के के कहे बेबे, मेरे को समझ में आई ना, पढ़ी लिखी तो ये बहू आगी। बात इनकी ठीक सै जमा, अर मन्नै समझाया था, नकटा इतना सै, इसनै बिल भरणा ना, इसनै कमाण जाणा ना, हैं? होक्के पाड़ने सै, तासां आळा दर जाके बैठ जा, पंचायतां में फैसले करण जा सै, अर खुद का फैसला कोई आड़ै जाके बैठेगा यू घर में। ठीक कहो आप, दोनों बाळक कमाण ला रहे सुथरा, हैं, बिल आप भरेंगे बाळक, एसी में सोवेंगे तो आप ए ना भरेंगे, बता इननै के अड़चन सै। इसनै तो सारी उम्र टोटा देख राख्या सै, पीसे तो दिखे कोन्या कदे, हैं? अर इब यो ठाडा घर भर गया, बाळक कामयाब हो गए, तो इसनै बात आ गई। बेबे, शांति तै रोटी खावै अर तासां पर चल्या जा अर आराम तै होक्का पीवै बैठक में। भीतर आवै ना तो खंगारा करके आवै, बहुआं के कमरे में बड़ना अच्छी बात कोनी। ये तो बहू ए भली सै, जो इतनी सुण ले सै। ना आजकल आली कौन तो सुणै सै, अर के रा के आलम लगा दे, जहर खा के मरणा पड़ जा। देख ले भाण, बड़े हो आप, मैं तो इतना कहण का बाळक सूं मत रख। कोई ना, और करड़ी कर दूंगी। छोटी सी आई थी तो हमने जिस तरह चलाई, उस तरह चल गई। ये आजकल आली बेबे कोन चालै, अपनी मर्जी तै रहेंगी, मर्जी तै एसी में सोवेंगी, मर्जी तै मशीनां में कपड़े धोवेंगी। अपणे की ढाळ कोनी, लाई गई बुरश, लाई गई बुरश, कॉलर का रहगी तो हाथां रगड़ के छाले पड़ गया हाथां, वो सिस्टम गया बेबे। तो फिर आपां नै के खरीद के दिया सै? अगली पीहर तै ल्याई सै, अर मन्नै धमकाणा पड़ेगा यो, न्यू कोनी मानै। तू ना चिंता कर, तै न्यू कर, बढ़िया सी चा बणा ली। ठीक सै बेबे, तम कहो सो तो बणाऊंगी थारी खातर तो। ए वो बहू तो आराम करै सै। ए सुती रहण दे ना, खामखा। बाबू, वो प्रिया नू कहती, बाबू सीधा कमरा में बड़ गया, सुती थी। तो के हो गया भाई, एसी बंद करके आया था भीतर जाके, 24 घंटे एसी में रहे हैं। रुक्का मार दिया यार बाबू नै, एसी बंद कर दो भाई, मत चलाओ। एक बात है भाई, बाबू की तो कती सुनाई कोनी, मन्नै कुआड़ बजाए थे। बेरा ना। रात नै तो सोवां कोनी, हांडे जां बगड़ में के न्यून ते न्यून, न्यून ते न्यून। दिन में फिर एसी चला चला सोवे। भाई, कितना बिल आवै तन्नै बेरा नै? रात नै तो एसी न्यू ना चलाते तो मैं बताऊंगा क्यों। रात नै तू घर नै रहवै है अर दिन में तासा तू सब चला जा है, जब इन्हें मौका लाग जा है। पर इन्हें के बेरा। मैं ना था मोटा पेट, इतना स्याणा ना बणै। अरे सही कहण लाग रहे यो, तन्नै गलत लागै है। तन्नै बेरा है, एक एक रुपया की ढाल मजदूरी कर करके इकट्ठा करया हमने। वो दिन याद सै मेरे, भूल्या ना हूँ। ए बात ना, मान लिया कि भाई मजदूरी करी है, जोड़े हैं, जोड़े के खातर, बरतण खातर जोड़े होंगे, अगर लेके जाओगा नू और बता दे। तो ढंग सर बरतो ना भाई, कोई वाणा हो, बार त्योहार हो, कोई जब होया करे। अरे ये बिजली बोर्ड वाला इतना बिल देंगे, समझ में कोनी आओगी थारे। समझ में तो फिर एसी क्यां तै लिया था ब्याह में, जब ना चलाण देणा था, नाट जाओ, अगले के रुपये लगवा दे। जरूरी ना है कि वो चलावे, को बाहर भी ना, ना। न्यू देखा कि भाई घर में सब क्या है ठाट। सुन बेटा सुन, हमने मांग्या था भाई एसी? तो सारा सामान दियो भाई, सारा सामान दियो भाई। अच्छा, सारा सामान सब दे अपनी बेटियां ताईं, कौन कौन देता? तो चलाण भी दे सब, ना तो वॉशिंग मशीन का चलाण दे, ना एसी चलाण दे, ना तो पंखा फिर एक बात बताता हूँ, बड़ाई किसकी है इसमें? इसे की है, कुलदीप की, वो इतना सामान ले आई। और भाई हम बरतां के हां, नू ला ले, उसकी बेटी बरतै है, तो हम बरतो हो, हम तो बूढ़ा बूढ़ी बाहर पड़े रहो हां। बरतण तो ना देंदा, वो तो रोला है कि मैं कोन चलाण दे। तू न्यू देख ना, हम इतनी गर्मी में बैठे, पंखा भी कोन चला रहे, तम एसी चला चला सो। डट जा के? डट जागा नी, डट तो तू जा। घणा आग ना लाओ। हाँ, बहू आए पाछा घणा बदल गया ताऊ यो। मेरे आली बोल के दिखाओ नहीं इतना, इतनी देर में तो जांगड़ तार दियो। मारे है बात नाड़े बैठे बैठे। खाली बात बनानी सीखी है, जिस दिन बिरचेगी ना, सांस भी कोन पाटा तेरा। मेरा तो पाटेगा कि ना पाटेगा, वा तो बाद की बात है, पर तेरा जरूर बंद कर रखा भाभी ने। अरे चुप हो जाओ ना भाई, क्यों दिमाग कदे ही रण लाग रहे हो? सुन मेरी बात, दो पीसे बचाओगे ना, थारे बालकां काम आओगे, मन्ने कोई एतराज कोनी। वो काम आण का फायदा क्या होया? डेली तो घर नै राड़ रहेगी, के काम आए नू तो बाबू? एक बात बताऊं, उड़ै जाई देख रोड पे, बालक छोटे छोटे हैं ना, लेगी गोदियां में, मजदूरी करण लाग रही लुगाई, उन्हें देखी जियो। उनका सबर तो सै कि मजदूरी करनी है काम में। अरे तो रहना भी भीतर, एसी भी है, चला भी नहीं सकते। ओ भाई। हम ही रोटियां खा नहीं सकते। एक काम कर ताऊ, किते पहाड़ां में जाके रहण लाग जा, ना करण दे जो कुछ करना है, तेरा लाग जाएगा। ये बढ़िया आइडिया दिया बाबू, देख, तन्ने तो भेज दे पहाड़ां में, और खुद साला एसी में सो मोटायो। हाँ, सही कहे या बात तो भाई, लेकिन मैं भी पक्का हूँ, मैं भी पक्का हूँ, इस घर तै लिकड़ूं कोनी। चार भाई कांधी ले जाएंगे ना, जब मैं जाऊंगा। अरे जब भी गारंटी कोनी, एसी चलता पाया उल्टा उतरया हुआ। भूत बन की, भूत बन की। भाई, मन्ने खर्चा सुहावै कोनी घर में। मेरे पाछे तो पंडा छोड़ दिए म्हारा, क्यों जीना हराम कर दिया? देख, ये समझ बाबू, इब तेरे साथ बोल रहे हो, इब तेरे खिलाफ बोलने लग गया। अरे। पंडा छोड़ दिए। तो इतना जल्दी बदल गया? जी में इसका भी है, लेकिन ये बोल नहीं रहा सुसरा, मीठा ठग है। तू तो देख रहा, तू क्या भुंडी गर्मी पड़न लागी, पंखा भी कोन चलाण देंदा, मार गिरे गर्मी में। एसी में पा गया ना उस दिन, तेरा पत्तल में ठंडा करूंगा। पंखा तो चलाण दे, को मर जा गर्मी में। सोण लाग रही एसी में, जा। यार, मन्ने पंखा सुहावै कोनी, मजाक नहीं। पंखा। सुहांदा कोनी मन्ने पंखा। चलाओ जब सुहावै बाबू, चलाओ ना, कड़े सुहावै। थोड़ी देर पसीना आओगा, फिर ठंडी हो जाएगी काया, मजाक नहीं सै। कित ले जाया माया? माया की बात कोनी, काया की बात कर रहा हूँ मैं। छाती में ले जी। मैं घर आ गया। माँ, बाबू। दिखदा कोनी बाबू तने, आंख में चली सै के? बाबू, बाबू, कित हांडी जा डग डग करता? वो लिकड़ा था तू घर तै? रामफल के घर गया था। रामफल के टिंडे ले आया तोड़ की? के काम था? उसका छोरा न्यू बोला, भ्याणी चाल रहे हैं, रुपये लिया ना का आवांगे। दूसरा कैसे मारूंगा थप्पड़, एक थप्पड़ में भ्याणी पूज जाएगा। बाबू, चाहे पाँच मार ले, लेकिन 500 रुपये दे दे। 1 रुपया भी कोनी मेरे धोरै। अर ना मेरे मांग्या कर, तेरे ताईं कितनी बार कह री है, अपनी साइकिल ठाई जाया कर, और तेरा पास बनवा रखा वो कित सै? बस में क्यों जाओ ना रहा है? तो वो तो कॉलेज का टाइम पै चालैगा ना बाबू, हम तो वहां डगा वहां ना कहाँ आवांगे। देख के फद्दू बनाओ बाप ने, कॉलेज के टाइम पे चल, तो पास से बन गया तो चलेगा वो तो। वो अपनी जगह चल रहा बाबू, ये भ्याणी ती कौन आड़ै बस कौन लेकर होगा स्पेशल? तने बेरा है, 20 साल का था ना मैं, आधी बार तो पैदल जाया करता मंडी में सब्जी लेने ने। सुन गया? वो तो सुन गया बाबू, लेकिन थारा टाइम अलग था, म्हारा टाइम अलग है। हाँ, टेम का बहाना मिल रहा है। देख, इडाल हो रहा है दातन के डाल, हैं? कितना खास है तू, किस जा तेरा खावड़ा? बाबू, थामने मेरा खर्चा दिखा, और किमें खर्चा दिखदा है कोनी घर में, कितने करण लाग रहे हैं। एक मेरे 500 रुपये दिख दिए, तन्ने तो खाई पी दिख जा है। मेरे गेली फालतू लड़ाई ना करया कर, सुन गया ना? मेरे पै रपिये तेरी माँ पे ले लिया कर, और 100 रुपये कल ले दिए थे उस ताई, होंगे उस पर ले लिए। बाबू, 100 में क्या होगा? 100 में तो पेट्रोल पेट्रोल बळेगा। पेट्रोल? हाँ। मोटरसाइकिल लेके जा तू? और के? दिमाग में खराबी आ रही सै के? मन्ने तेरे तै कही है, साइकिल ठाई चला जा। तो साइकिल बाबू, इतनी भुंडी गर्मी पड़न लाग रही। अच्छा, मजदूरी करें खेतां में, उनने कोन देखदा? बेचारे लाग रहे, देखो बिहारी जाके देख, इतने इतने पानी में धान गड्डण लाग रहे सैं, वो इंसान होंगे, जानवर सैं वे? तो इंसान तो है बाबू, एक बात बता दे, इतना धन जोड़ रहा, छाती पर धर के ले जाएगा के? क्या खातर जोड़ रख्या है, नू बता, थारे खातर जोड़े होगा। तो फिर बरतण दे। ना, कोनी बरतण दूं, मेरे मरण तै पहले पाछे चाहे किम्मे करियो। हाँ। तो फिर इतना में हम नू ये कंजूसी गरीब रोल कर दे हांडां। तन्ने बेरा है ना, आधी बार तमाखू भी तेरे दादा वाला खेत में तै ल्याऊं हूँ मैं, तमाखू भी मोल कोन ल्यांदा, और ताम मन्ने बासण न हो रे कती। तो रपिये तो हैं बाबू, कोई और किमे तो कोन्या। अच्छा, रपिये नू बन जाए। तू नू कर ना, एक दिन मजदूरी करके ल्या के दे मन्ने 200 रुपये का। एक दिन मजदूरी करके आ खेत में किसे के, या रोड पे, या भट्ठे पे, और मन्ने 200 रुपये ल्या के दे, फिर मैं मान लूंगा मेरा बेटा कमाण लग गया। 200 रुपये। ठीक सै बाबू, मैं तो मेरी माँ पे मांग लूंगा। हाँ, मांग ले। माँ ने सर पै चढ़ा रख्या है। माए। दिमाग खराब कर रख्या है। प्रीति। हाँ बाबू। हाँ, ये क्या करने लग रही है? कपड़े धोऊं थी। मशीन ते? हाँ। क्यों? थारे हाथ टूट गए हैं? बाबू, चीज होगी तो बरती भी जाओगी, और हाथां ते घणा टाइम लाग जा कपड़े धोण में, मशीन में जल्दी धू जाए। अच्छा, घणे अंग्रेज हो गए तम तो, थारे तो हाथ दुखण लाग जाए सैं। आए, तेरी सासू तन्ने बेरा है, उधर धो के ल्याया करती जोहड़ पै जा की, थापियां ते कूट कूट की। सुन गई मेरी बात? और सारे कुणबे के कपड़े धोया करती। थारे हाथ दुखण लाग गए, पहले 4 दिन आई ने कोनी होए हैं। खबरदार सै, जो मशीन चलाई है तो बिल्कुल बिजली नहीं फूकणी है, बता दी तेरे ताई। हाँ, आई हाड़। जीना हराम कर रखा कती। प्रिया। हाँ। देखे बाबू ने, मशीन में लत्ते धोऊं थी, फिर चिल्ला के पड़ा मेरे ऊपर। तो एक काम कर, फिर मशीन में तै लत्ते काढ के बाहर बगा दे गाल में। के बगा दूं फिर, माँ भी नू कहे कि ताऊ है, उल्टा ना बोलो। यो ही समाधान है बेबे, दूसरा कोई समाधान कोनी, कोनी समझ में आवै बाबू के। कई बार समझा ली, चीज है तो बरती भी जाओगी, चीज है तो बरती भी जाओगी। पहलड़े आदमी, पहलड़े आदमी, पहलड़े आदमी तो महीने का 20-20 किलो घी खा जाया करते। वो है तो, मैंने कही, मका मेरा हाथ दर्द हो जा है, नू कहा, तेरी सासू तो वहां थपकी मार के लाया करती, नू लाया करती। हाँ, तो नू कह दे हमने भी काढ दे फिर नहर पे, बहुआं ने भी दे दे हाथ में बैग। मन्ने तो कोनी, मेरे समझ में ना आ रही, के करेंगे इसे सामान का फिर? करना के है, सारा सामान बाहर धरांगे गाल में, बेच देंगे, लगा देंगे इनकी सेल, घर में धरा तो कोई काम ना आना। के रोला मचा रख्या है? माँ, ताऊ, मैं कपड़े धोऊं थी मशीन में, ताऊ ने फेर आज धमका दी, नू कही चलानी, चलाइयो मत कती भी। ये मशीन में तै लत्ते काढ के बाहर धरवा दिए, बताइयो, जब लगा ली थी मशीन तो क्या जोर पड़ जांदा आधी एक घंटे में? अरे माँ, धुए गए थे बस, लास्ट के रह रहे थे दो चार। ठीक सै, छोटी छोटी बातां के मुकदमे ना बढ़ाओ। चाची, छोटी कोनी ये बात, रोज का कलेश होण लाग गया घर में इन बातां लेके। मिक्सी वे चलाण दे ना, फ्रिज वे चलाण दे ना, के मतलब होया फिर, नू बताओ। देख प्रिया, वो तो बूढ़ा हो गया, कम से कम तम तो समझ जाओ, उसकी आदत तो नहीं रहेगी, टोकेगा वो। मैं तो समझ रही हूँ, अपनी बहू ने समझाऊं। समझ जा, और ताऊ की कौड़ी बात बुरा ना मान्या कर, धो लिया कर बेटा हाथ, के बिगड़ जा, हम भी तो उठकोड़ हो गए धो धो की ने। सारी बार इसे मैले कर करके ल्याया करदे बालक स्कूलां में तै, सारी बुरशट धोली होया करदी, और हाथां धो धो के दिया करदे। तम भी धो ल्यो, इब तो 1 घंटा पैरो सो, के मैले हुए बेटी, खेत में तम जांदी ना, गोबर कूड़ा तम करदी ना, वो हम करण लाग रही है दुरानी जिठानी, हैं? कर लिया करो अपना, ताऊ का कौड़ा बुरा ना मान्या करो, जा कर ले काम, हो सुखा दे उन लत्यां ने। लाग गया तो बना दे, दोनों दुरानी जिठानी लाग जा सैं होगी। सुनो, क्यूकर पड़े हो गर्मी में? गर्मी में क्यूकर पड़े हो? गर्मी नहीं लगती? गर्मी क्यों लगेगी? और आदत तम भी ताऊ जी से हो रहे हो के? मन्ने लग गए सा कंजूसी में आ रहे हो। पंखा नहीं चलाया जाता। के बात, मजे लेगी देखे के? मजे ना लेती, ताऊ वर्गे हो रहे मन्ने लग गई सा। आज मशीन में लत्ते धोऊं थी, इसी भूंडी गई है मेरे ते, आज पाछे लत्ते नहीं धो रही मशीन में। तो फिर क्या होगा? फिर करना के, एक काम करो, ये सारा सामान ना उसमें कबाड़ में तुलवा दो, छोड़ दो, के करना रख के? तुमने ये सामान धरया कोन सुहांदा के? ना सुहावे, जिब काम का ना तो सुहावेगा क्यों फिर? देखो, धरा है तो फिर काम भी लेना पड़ेगा उससे। एक बात बता, के चाहे तू? भाभी भी तो धो अपने लत्ते हाथ ते। तो सारे एक जिसे ना होते घर में, वा धो लेती होगी, मेरे बस की कोनी हाथ ते लत्ते धोने, मैं तो मशीन में ही धोऊंगी। तो तू मेरी गेल सलाह करण आई है, अक मेरे तो हुक्म देण आई है, मन्ने यो काम करना है तो करना है। ना तो मैं सलाह करण आई, ना हुक्म देण आई, मैं तन्ने बताण आई हूँ कि हर चीज पर रोकना टोकना अच्छी बात ना है, थोड़ा समझा दो ताऊ ने। अरे हाँ, मोड़ जोड़ होगी, आज तो ही ना बोले उसके आगे। अरे बोल जाऊं, के कहेगा? अक ब्याह पाछे छोरे का जबान लाग गई, छोटे से का बाप मर गया था छोड़ के ने, इससे ओड़ जोड़ करया हूँ। ठीक सै? ठीक सै, के कहूँ, ना धोण देते तो मेरा तो जी सा करे, कोई कबाड़ी आला है ना गाल में, उसमें दे दूँ ये सारा सब कुछ। फिर दे दे, किसने बतावा है? फ्रिज व्रिज सब, कोई काम का तो है नहीं। काम का ना है, काम का यो धरया तो दिखा है। आप ना सोते इस वाह, ये बात सै ताऊ वाली। अरे धरया तो दिखा है सामान है, फलाना का या चीज कोनी, म्हारा है भाई या चीज। सो तो बड़ा घर की, पर थारे समझ में कोनी आवे। इस घर का बना दो शोकेस, ठीक है? सामान ला ला के और उरे जचाते रहो, यूज तो करना है नहीं, के फायदा है? एक तो इन अपनी ज्ञान की पोटलियां ने है ना, संभाल संभाल के धर ले, सारी मेरे आगे ना खोल, आगे काम आऊंगी तेरे। मैं तो कित ना ज्ञान बांटती, थारी तो हिम्मत होवे ना, अब ताऊ तो बात कर लो थम, ठीक सै? जब वो अपने छोरे की ना मानता, तो मेरी कड़े तो मानना था। घणी हुक्म ना चलाया कर, जाके ना अपना काम कर ले जो तेरा काम सै। एसी में तो थमने भी सोना होगा। मैं तो किते ना ऐसा नहीं तो सुत्ता दिख्या कोनी, पंखा भी कोन चला रहा। दिखे है मने, कोई ना होता ना घर में, जिब एसी चला के पड़ जाए भीतर। तू जान है, इब ताऊ आ रहा है, इब जाके देखिए आड़ा कड़िया। आ जाए इब, लिकड़िया होगी। डॉक्टर का चालो, डॉक्टर चालो, लिकड़े कोनी। माए। हाँ। आधार कार्ड तो ले लिए। कड़े सिंगर लिए? अल्ट्रासाउंड करवा के लाने की क्या है? के हो सो वो अल्ट्रासाउंड? बालक पेट में हो तो भी डॉक्टर चेक करके बता दे, सही है, कोई दिक्कत परेशानी तो नहीं है। पहला अल्ट्रासाउंड हो रहा है माँ, नू नू बेरा लाग जाएगा, धड़कन ठीक है कि ना, बालक सही है कि नहीं। ओहो, भगवान तो स्याणा कौन सै, उसने सब बेरा सै, धड़कन सै कि ना सै। और रही बात, ये चोचले बहुत करें आजकल आली तो। भगवान तो स्याणा तो कोई कोन्या माँ, पर भगवान बराबर डॉक्टर बैठे हैं। बात सुन ले, हमने घणे बालक जाम राखे सन, कदे नहीं अटरे पटरे करवाए के का वो सो तंबू है। माँ, पहले की बात किमे और थी, आजकल टाइम बदल रहे हैं ना, तो इनमें खान पीन सा ना ये काम करे उड़े, इन्हें ब्योंत ना है। बात सारी वही सै, वही खाल सै, वही लुगाई सै, बस काम तो बचे हैं और खान खातर कुच्चर सै, रोला सिर्फ यो ही सै और किमे कोनी। ये बात बापू करता तो थोड़ा बहुत ठीक भी लागे, जचा भी उनकी बात तो, थम क्यों करण लाग रहे हो? ये बात लुगाई की सै ना, जिब कहूँ सूं, इब तू नू बता दे, पूरा गांव में किसे लुगाई ने म्हारा साथ की ना जाते ये के बोलो सो कहना भी ना हो मन तो। थारे साथ की ना, म्हारे साथ की तो कोन करे ना, करवावे ना सब अल्ट्रासाउंड, ये डॉक्टर के जा है ना। पीसे खराब करण के चोचले सै बेटी, हर दाऊ ठीक ठाक हो जाएगा, चिंता करण की कोई जरूरत कोनी, बड़ा ध्यान रख लूंगी खुआन प्यान का, राबड़ी दलिया खिचड़ी दे दूंगी रांध की। थारे समझ में तो किमे आओगा नी माँ, काल ने किमे बात होगी ना, कोई गड़बड़ होगी, मेरे सिर पर ठीकरा फूटेगा। अगर 1500 रुपये खर्च कोनी करेगा, दिखाया कोन जाएगी। भाई, क्यों फालतू के फंड खिंडाण लाग रहे सो? तेरे बाबू ने बेरा पटेगा, वो और घणे रोले करेगा, बालक पर धंधा और पड़ा सै, जा भीतर ना हो जा। हो ली भीतर मैं तो। जाई बे, क्यों इतनी सिर पर बैठा हो सो भाई? या तन्ने ही दुखी करेगी। मंडासी मारण हो रहा सै, ले आड़ा बैठ जा, जा। हाँ, दुखी तो करेगी मन्ने माँ, तमने तो कोई मतलब सै कोनी। इब्बे देख रे, 5 मिनट रुक जा, इब्बे फोन आ लिया इसकी माँ का, मैं तो इब्बे घुमा दियो घंटी। फिर इसकी माँ सीएम लाग रही हमारे घर में, दबड़का दे। के दबड़का दे? तन्ने तो अपनी माँ तै घणा उसका डर लागे सै, हैं? डर कोन लागदा माँ, कलेश का डर लागे है। इब सारी सबकी बता दे, अल्ट्रासाउंड कोन करा, नू कोन करा, फ्रूट कोन लिया, फलाना कोन करा। फोन खोस के रोज मंगा ले। बस। रांद कटेगी। कट ली रांद माँ। माँ चू किस तरह कलेश तै बचा रहो अपने। पर थम भी तो मैं 1 रुपया तो खर्च के राजी कोनी, भगवान जाने किसा। रुपये खराब करण ना होंदे, बड़े मेहनत तै कमाए जा हैं। तमने के बेरा अरड़ बड़ा बगावांगे, तो ये आगे खर्चे होंगे, पोता पोती होंगे, दिसोटन करांगे, किमे काम सिर बरतांगे। पर ऐसे बेहूदी बात है। देख, ये तो तेरी सारी बात मानदी आई सूं। फ्रिज ना चलाओ, वा भी मान ली, वॉशिंग मशीन ना चलाओ, वा भी मान ली, एसी ना चलाओ, वो भी मान ली। इब नू बता दे, के ज्ञान करके छोड़ेगा? वा बहू कती ऊपरे तली सासी हो रही सै। मेरा दिमाग ना खराब करे, तेरे ताई कई बार कह ली है, सुन गी मेरी बात? और दाई ने बुला ले, देख की कर ले जाएगी। वा जमाने गए आए होए दाइयां आले, ये दाइयां तो बालक कोन्या होंदे, किमे खान पीन सब किमे बदल लिया सै। किमे कोनी बदल्या सै, सुन गी मेरी बात, तमने कोन जामे। अर पहलड़ी काम करया करदी, घरां ए बालक हो जाया करदे, घरां ए सुलट जाया करदी। इब आलियां ने किमे काम तो सै कोन्या, हैं? अर तन्ने बेरा सै किमे और बन गई न तो मुश्किल हो जाएगी। काम थोड़ा कोनी घर में, देश बना काम सै करें तो। खेत में गई है कदे? अरे मानण लाई बातां ने। तेरे ध्यान होगा, कुलदीप पेट में था और पूरे दिन आ रही थी, जब भी घास मंगाया करती मेरी माँ। तो मंगाया करदी, बाड़ियां पर खेत का भी ना, उड़ै चक्कर खा के पड़ जाएंगी वह। इनका किमे बस का हो तो करे ना, यो घर आला तो बस का सै कोन्या। नो मरेंगी तो मरेंगी, सुन गी मेरी बात, चवन्नी कोनी मेरे धोरै, ले जाएंगे तो ले जाएंगे। इतना पत्थर दिल नहीं होया करे माणस है, घर के बालक सैं। उसकी हालत ज्यादा खराब हो रही है। बेटा, वो रोणा रोण लाग रही सूं। तो मेरे तो नोट दे रहे के? दे दे, ले जा तो तेरी बहू ने। देखिए रड़े। बाबू के नोट लागे, 1000-2000 रुपये बिजली पड़ेगी। भाई, किमे कोनी हो रहा, यो सारा गाम राम आड़े बालक होए सबके। जो लुगाई काम करे ना बाबू, उनके हो जाए बालक। ये फड़ी तो फोड़ दी कोनी, बड़े तो हो जाएंगे, ऑपरेशन तो होंगे। कह दी तन्ने तो ऑपरेशन तो होगा, ऑपरेशन का खर्चा तन्ने बेरा है, 30-40 हजार रुपये बिठा देंगे। तो किमे लागेगा, वो लाग जाएगा, वा दुखी हो रही है बेचारी, उन्ने एक एक पल मुश्किल हो रही है। तो बाबू। अब लड़ी जाएगी ओड़ा बहू बेटा, और बालक को आता तो नुकसान नहीं है बेटा। हाँ? के कहा चाची? सारी गलती मेरी रही है बेटा। मैं बोड़िया टेम पर अस्पताल में भेज देंदा तो यो दिन देखना नहीं पड़े। के फायदा बाबू रोण तै? मन्ने अपना बालकां की बलि चढ़ा दी। किसा इंसान सूं मैं। कंजूसी तो हर जगह होया करे, लेकिन मेरे जैसा कंजूस नहीं पाओगा धरती पे बेटा। और उसका सिला भगवान ने मेरे ताईं दे दिया। हे पछताई जा, सब किमे लूट लिया ना, छाती पर धर ले जी, नोटां की गड्डियां ने, के काम आवेंगे ये, जी मेरे बालक ए ना रहे। सब करें जी कंजूसी, पर टाइम देखना चाहिए था। बहू दर्द चाले जिब्बे कहण लागे थे। अब ऊपर नीचे सांस हो रहे, ले चालो, ले चालो, रपिए हैं रपिए, हैं, इब ले जियो गल्ला, ये लागेंगे। जब तो बोला 600 लागेंगे, 500 लागेंगे। बेटा, सारा कसूरवार मैं ओटण ला रहा हूँ, के करूँ मैं? तो इब कसूरवार ओटे के फायदा है ताऊ, भाभी तो गई। अरे ताऊ, बस बतेरी सहन कर ली, ये म्हारे तै ना होवे। अरे माँ, अपने डोकरे न्यारे धर ले। ना बेटा, या तो छोड़ के चली गई, तो हम भी क्यों जाण लाग रहे बेटा? ताऊ, आज तो बेबे गई है, कल ने मेरे में भी यो टाइम आओगा, तुम तो कित ना लेके जाओ मने, यहीं छोड़ दोगे मरण खातर। आज तो नहीं गई मने किमे बाबू, चाहे तन्ने एसी बंद करया, चाहे कूलर बंद करया। अरे कहने का फायदा है के रह गया, ये सांसें बंद कर दिए थे ना। लेकिन बेरा के, मैं सोचता चल बाप ने बहुत मेहनत करके कमाए, वे आगे म्हारे काम आने हैं, ये समझो ना समझो। लेकिन बेरा के बाबू, इसे रुपया में कोई काम कोनी, जब आदमी तड़प तड़प के मर जा, कद काम आओगे रुपये, उन्हें बताओ मने। ठीक है बेटा, जो भगवान ने कर दी ने, मेरे अकल लगाण खातर करी है या। मेरे बेटा बहू ने लेगी। माँ, न्यारी कर लो इसकी, इन बातां पर बहस करना कोई फायदा नहीं। ठीक सै बेटा। ना सुना तो दो लिया। बेटे, मन्ने माफ कर दिए।